दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोवाम्यहम् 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 दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं
सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं
रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोऽवाम्यहम् दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवम् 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 रत्नयोनापतिं नासं
सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोमाम्यहं दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवं
रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोऽवाम्यहम् दधे शङ्खतुषाराभं क्षीरोदण्डवसंभवम् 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 रत्नयोनापतिं नासं सोऽहं सोऽवाम्यहम्।